जीना होगा, मरना होगा। हम धरने की तरफ जा रहे हैं। 3 मई को हम इस्लामाबाद में धरना देंगे और इनको बताएंगे कि ये जुल्म के ज़ाब्ते जो तुम लोग कर रहे हो, इंशाल्लाह हम उनको नहीं मानते। खान साहब को प्रेशराइज करने के लिए बुशरा बीबी के ऊपर टॉर्चर कर रहे हैं। वो समझते हैं कि वो मरते के अंदर टूट जाएगा, लेकिन इनके जहनों में ये बात हम डालते हैं कि तुम लोग खान साहब को जितना टॉर्चर कर लो। बुशरा बीबी भी जिस तरीके से उन्होंने दिलेरी के साथ जाकर जेल में कहा था कि मुझे गिरफ्तार करो, और फिर अडियाला जेल वहाँ पर रखने की बजाय उनको बनी काला को सब जेल करार दिया था। शर्म आनी चाहिए तुम लोगों को। जिस तरीके से सब जेल का दर्जा देकर तुम लोगों ने यहाँ रखना है, तो उसको अडियाला जेल में रखो। और उसको जिस तरीके से ब्लाइंड करके जिस तरीके से उसको ट्रीटमेंट किया जा रहा है, और जिस तरीके से एम्बुलेंस बाहर निकलती है, खवातीन यहाँ पर शोर मचा रही है, पूरा पाकिस्तान परेशान है। और ये लोग अपनी मनमानी करके, अगर बुशरा बीबी की जिंदगी को खतरा हुआ, इसको छोड़ो। इमरान खान ने क्या सजा, क्या जुर्म किया? देखो, ये जनानी तुम्हारा हमारा बहन माँ ये होता है। किसी को ये शर्म होना चाहिए, इसको हया होना चाहिए, अल्लाह से डरना होगा। जनानी क्या कर, जनानी हमारे घरों में है। देखो, ये बहुत बड़ा जुर्म करता है। ये जनानी जो बंद किया इधर ऊपर, मैं अपील करता हूँ सारा, हमारा मुल्क इतना कमजोर है, बहुत ताकतवर एक जनानी के साथ इतना ज्यादती करता है कि हमारा जनानी इधर वो घर में बंद करता है, इलाज नहीं छोड़ता है। ऐसा नहीं होना चाहिए। देखो, ये बहने, ये भाई लोग, हम एहतजाज पे निकलेंगे। अभी एहतजाज चालू है, इंशाल्लाह अभी एहतजाज चालू है। किस तरह होगा हमारा मुल्क के, ये हमारा मिट्टी है। ऐसे जनानी के साथ इमरान खान ने क्या किया? लेकिन ये जालिम लोग को हम कहते हैं कि बस करो, किसी का कहना तुम मंजूर करो। 95% लोग इमरान खान ये मुस्तरद करता है, ये जुर्म, इसका कोई जुर्म नहीं है। उनकी सेहत खराब थी काफ़ी, उनके हाथ पैर सूजे हुए थे, स्किन उनकी पील हो रही है, उनका जबड़ा स्वेल था सारा, बोलने में उनको तकलीफ होती, पानी वो बहुत ज़्यादा पी थी, उनको सांस की नाली का और मैदे का इशू बताया जा रहा है, हार्ट इशू। डॉक्टर ने मेरे सामने जो डॉक्टर ने बताया था, उसने कहा था जी कि इनका राइट बंडल ब्रांच ब्लॉकेज हुआ है। इसके अलावा उन्होंने कहा कि हार्ट इशू इनको आ रहा है, इनका बाजू प्रॉपर्ली काम नहीं कर रहा है, इनके हाथ की 2 उंगलियां सुन्न है, ये डॉक्टर बता रही थी। ECG क्लियर नहीं थी। उनकी जो एंडोस्कोपी हुई है, एंडोस्कोपी में उनकी इन्फ्लेमेशन काफ़ी ज़्यादा पाई गई, ये भी डॉक्टर ने मेरे सामने बताया। ये बीबी ने मुझे नहीं बताया, ये वो डॉक्टर कह रही थी जिसने चेकअप किया था, जो मेल और फीमेल डॉक्टर्स वहाँ पे थे। अब उसके बाद अगर ये कहा जाता है जी रिपोर्ट तो बिल्कुल नॉर्मल आई है, तो रिपोर्ट तो बिल्कुल नॉर्मल नहीं आई। मेरे सामने तो आपके ही डॉक्टर्स कुछ और कह रहे थे। तो जब मैं गवाह हूँ कि उनके डॉक्टर्स के साथ जो उनके डॉक्टर्स का बयान है और जो उनकी रिपोर्ट का बोल रही है उसमें फ़र्क है, तो मुझे तो तशवीश है। और जो मैंने उनकी कंडीशन देखी है, मैंने उनसे पूछा कि अगर आप आवाम के लिए कोई बयान दें तो उन्होंने पैगाम दें, तो उन्होंने मुझे कहा कि नहीं बेटे, अवाम ने पहले ही मेरे और खान की वजह से बड़ी तकलीफ उठा ली है, तो घर बैठो, कुछ नहीं हुआ, अल्लाह खैर करेगा, अल्लाह अपने कीमती लोगों पे आजमाइशें नाजिल करता है। तो मैं उनका जुमला बड़ा सुन के हैरान थी कि यहाँ पे अगर हमारी नून लीग में से कोई होता तो इनकी चीखें आसमान तक जानी थी। इनको खांसी जुकाम होता है तो इनकी चीखें लंदन तक जाती हैं, इनके डॉक्टर्स वहाँ तक जो राब्ते होते हैं। तो फिर मेरा ख्याल है कि वो औरत अगर अपने मुंह से ही कह रही हैं तो हम तो घर में नहीं बैठ सकते, हम तो बोलेंगे। इंसानियत के नाते भी ये बनता है कि बोलें। मैं बल्कि तमाम ह्यूमन राइट्स ऑर्गेनाइजेशंस को आवाज़ लगाती हूँ, उनको मैंने मेल्स किए हैं कि आगे आएँ और इसके लिए बोलें। क्या किसी इंसान की ज़िंदगी आपको कोई इंसान तब कीमती लगता है जब वो मर जाता है? जिंदा रहते हुए हमें जिंदा लोगों की कदर क्यों नहीं है? तो हम बिल्कुल बीबी के लिए खड़े हैं, हम खान साहब की रिहाई के लिए खड़े हैं। ये जो डिलेइंग टैक्टिक्स खेल रहे हैं ये ज़्यादा नहीं चलेंगे, इन्हें हमें जवाब देना है। ये बताइएगा, आपने भी बहुत मुश्किल वक्त में स्टैंड लिया, पार्टी के लिए कुर्बानियाँ दी, तो ज़रा अपनी आप बीती बताना पसंद करेंगी, क्या कुछ आपने फेस किया और अब क्या कुछ फेस कर रही हैं? मैं इस पर बहुत लंबी तक जो है ना बातें बयान दे चुकी हुई हूँ। मैं यहाँ बिल्कुल इस प्रोटेस्ट में अपने बारे में बात नहीं करना चाहूँगी। ये प्रोटेस्ट खालिस्तान तौर पर बुशरा बीबी की सेहत, उनके इलाज और उनके इज्जत निकाह केस के डिलेइंग टैक्टिक्स के लिए है कि उनको ना खेला जाए, उनकी पेशी वगैरह सुनवाइयाँ की जाएँ, क्योंकि हमें पता है ये बहुत बोगस केस है और उनके वकील बहुत पुरुमीद है कि ये बोगस केस जल्दी खत्म होगा और बीबी वापस आएंगी। इसी तरह हम खान साहब के केसेस को लेके पुरुमीद है, क्योंकि इन केसेस में कुछ भी नहीं है, मुखालिफिन को भी पता है। तो हमारी ये बात है, हमारा मुतालबा है कि हमें हमारा लीडर और उनकी बीवी सेहत सलामती से वापस चाहिए। तो मजीद अवाम में गम गुस्सा ना फैलाया जाए। तो मैं अपनी बात नहीं करूँगी, मैं अपने लीडर के लिए और उनकी बीवी के लिए मौजूद हूँ। ठीक है जी, बहुत बहुत शुक्रिया। तो ये जी, आप क्या कहना चाहेंगे? जी अस्सलाम वालेकुम, मैं जरा गाजी खान का हूँ।
اور خان کا سپاہی ہوں. جو یہ ہتھ کنڈے استعمال کر رہے ہیں یہ انسانیت سے باہر ہیں. میں درہ غازی خان سے آیا ہوں اور خان کا سپاہی ہوں اور چاچا بھتیجا پی ٹی آئی ہم زمان پارک میں بھی رہے اور ہر جگہ پہ پہنچتے ہیں. اس ظلم کے لیے آواز اٹھانے کے لیے نکلے ہیں اور انشاءاللہ ایسی آواز ہم اٹھاتے رہیں گے. کیا ہم مریں کیا ہم جئیں, ہمارا ایک ایک خطرہ خان کے لیے حاضر ہے. حقیقی آزادی ٹائیگرز اس وقت عمران خان چوک پہ کھڑے ہو کے بشرا بی بی جو خاتون اول ہیں ان کو شرم آنی چاہیے کہ ایک سابق خاتون اول ہیں, اس کے لیے ایک ڈاکٹر تک کا بندوبست نہیں کیا جا رہا اور وہ ایک پاکستان کی شہری بھی ہے. تو شرم آنی چاہیے کہ پاکستان کے شہریوں کے لیے ایک اپنی مرضی کا علاج کرانے کے لیے ہم نے اپنی حکومت میں ان کے پلیٹیں ختم تھی, ان کے چمچے ختم تھے اور ان کے لیے جہاز تک ہم نے اپروڈ کیے. لیکن ان کو شرم آنی چاہیے کہ جس طرح ایمبولینس میں لے کے جایا جا رہا ہے اور جس طرح واپس لے کے آیا جا رہا ہے اور جس طرح سے ان کو زہر دیا جا رہا ہے, یہ حقیقی آزادی ٹائیگرز کھڑی ہوئی ہے. حقیقی آزادی ٹائیگرز انشاءاللہ جینا ہوگا مرنا ہوگا. ہم دھرنے کی طرف جا رہے ہیں, ہم ان کو نہیں مانتے. یہ حقیقی آزادی ٹائیگرز کے جنرل سیکرٹری ہیں, انشاءاللہ آپ کو یہ اپنا لائے عمل دیں گے انشاءاللہ. اللہ کے فضل اور کرم سے عمران خان صاحب کے ساتھ خون کے آخری قطرے تک کھڑے ہیں اور دیکھ لیں کہ خاتون اول کو جناب بشرا بیگم کو جناب جو ہے نا جی ٹریٹ کے لیے دوائی کے لیے نہیں جانے دیا جا رہا اور اس کو جیل بنا دیا گیا ہے. جناب بنی گالا کو ہم یہ کہتے ہیں کہ جناب شوکت خانہ میں ان کو ایڈمٹ کیا جائے. یہ کیا ڈرامہ چل رہا ہے؟ شہباز شریف نواز شریف ڈاکو کے لیے جناب لندن سے ڈاکٹر آ جاتے ہیں اور پاکستان کی عوام کے لیے اور پاکستان کے رہنما کے لیے اور پاکستان کی رہنما کے وائف کے لیے, عمران خان صاحب کی وائف کے لیے کیوں نہیں ڈاکٹر شوکت خانہ میں جو پاکستان میں اسپتال ہے اس میں داخل کیوں نہیں ہونے دیا جا رہا؟ اور ہم یہ واضح پیغام پاکستان کے اداروں کو دینا چاہتے ہیں کہ پاکستان کی قوم عمران خان صاحب کے ساتھ کھڑی ہے, چوروں ڈاکوؤں اور لٹیروں کے ساتھ کبھی بھی کھڑی نہیں ہوگی. اور انشاءاللہ یہ پیغام بھی دینا چاہتے ہیں کہ 3 مئی کو انشاءاللہ حقیقی آزادی ٹائیگر اور اوورسیز پاکستانی انشاءاللہ اللہ کے فضل و کرم سے دھرنا دیں گے. تب تک یہ دھرنا ختم نہیں ہوگا جب تک انشاءاللہ اللہ کے فضل و کرم سے عمران صاحب کو یہ ریلیز نہیں کرے گی. آپ دیکھ لیں کہ ایک FIR بھی ان کے اوپر نہیں ہے, کوئی FIR نہیں. سب FIR ہیں جو یہ کہہ رہے تھے کہ کوئی خط نہیں آیا, کوئی کچھ نہیں آیا, اس کے اوپر 10 سال سزا دے دی گی کہ پاکستان کی عوام کو بیوقوف سمجھتے ہیں. پاکستان کی عوام ہر چیز کو سمجھتی بھی ہے اور ہر چیز کو دیکھتی بھی ہے اور اللہ کے کرم اور فضل سے انشاءاللہ عمران خان صاحب کو رہا کر کے چھڑائیں گے. اور رہا کرنے کے لیے اولین ترجیح یہ ہے کہ پاکستان کی عوام کو 3 مئی کو نکلنا ہوگا اور یہ پیغام دینا ہوگا اور دھرنا بھی وہاں ہوگا انشاءاللہ. جب تک ہم نہیں جائیں گے جب تک عمران خان کو رہا نہیں کیا جائے گا. یہ خان صاحب کو پریشرائز عمران غالب آئے گا. اس ملک میں تم دیکھنا انصاف غالب آئے گا اور پاک سے پاکیزہ تر اپنا وطن ہو جائے گا. پھر کفر کا الہاد کا سکہ نہ چلنے پائے گا. اللہ کے شیروں سے جو الجھے گا منہ کی کھائے گا. میں دیکھتا ہوں حق و باطل روبرو ہونے کو ہیں اور کربلا کی وادیاں پھر سرخ رو ہونے کو ہیں. پھر آگ ہے اولاد ابراہیم ہے نمرود ہے. شاید کسی کو پھر کسی کا امتحان مقصود ہے. کودے گا جو اس آگ میں وہ کامرا ہو جائے.